लूका रचित सुसमाचार 18 अध्याय। हाकिम और विधवा कर शिक्षा कर कहानी, वचन 1 से 8। यीशु चेला मन के ई बतालक कि उमन के सब बेरा प्रार्थना करे के चाही और निराश होए के नी चाही। एगो शिक्षा कर कहानी सुनालक। यीशु कहलक, कोनो शहर में एगो हाकिम रहत रहे, जे ना तो ईश्वर के डरात रहे और ना तो कोनो अबदिन कर परवाह करात रहे। ओहे शहर में एगो विधवा रहे। उ उकर भिरे आय आय के ई कहत रहे, "मोर विचार कर के मोके मुद्दई से बचाओ।" अनेक दिन तुलुक उ इनकार करात रहे, पाहे उ माने मान कहलक, "मैं ना तो ईश्वर के डराउन और ना तो अबदिन कर परवाह करोन, तभियो ई विधवा मोके सताते रहेल। ई लगिन मैं उकर विचार करबो, कहो ऐसा ना हो कि बेर बेर आय के आखिर में मोके बेचैन कर दो।" प्रभु कहलक, "सुना कि ई अधर्मी विचार करैया का कहेला। सेले का ईश्वर अपन चुनल मन के विचार नहीं करी, जे रात दिन उकर गोहर करते रहन? और का ऊ उकर बारे में देरी करी? मैं तोहरे से सच्चे कहत हो, ऊ तुरथे है उकर विचार करी। तभियो मनुआ बेटा जे बेरा आवी, तो का ऊ धरती में विश्वास पावी?" और ऊ कित्तेक झान से जे अपन ऊपरे भरोसा रखत रहे कि मोय धर्मी आहो और दोसर मन के तुच्छा जनत रहे, ई शिक्षा कर कहानी सुनालक कि दुईगो अब दिन मंदिर में प्रार्थना करे के लागिन गेलै। एगो फरीसी रहे और दूसरा खजना लेवे कला। फरीसी खड़ा होई के अपन मन में ई प्रार्थना करे के लगलक कि हे ईश्वर, मैं तोर धन्यवाद करत हो कि मोय दोसर अबदिन मन तेर अंधर करे के वाला ना लगो, मोय अन्याय और व्यभिचार ना लगो और ना ई खजना लेवे कला कर समान हेको। मोय सप्ताह में दुई बेर उपवास करो ना, मोय अपन सब कमाई कर दसवा अंश हो देवो ना। पाहे खजना लेवे कला दुरिया खड़ा होई के स्वर्ग बटे आँख उठाए हो नी चाहलक, पाहे अपन छाती पीट पीट के कहलक, "हे ईश्वर, मोय पापी कर ऊपरे दया कर।" मैं तोहरे से कहत हूँ कि ऊ दूसर नहीं, पाहे यह अब दिन धर्मी ठहराए जाए के अपन घर चल गेलक। काले कि जे के हो अपने के बड़का बनाई, उके छोटका कराल जाई और जे अपने के छोट बनाई, उके बड़का बनाल जाई। छुआ मन के आशीर्वाद, वचन 15 से 17। और अब दिन मन अपन छुआ मन के हो यीशु भिरे अनेक लगलै कि ऊ उमन कर ऊपरे हाथ रखी और चेला मन देख के धमकालाए। यीशु छुआ मन के भीरे बुलाए के कहलक, "छुआ मन के मोर भीरे आवेक देवा और उमन के माना ना करा, काले के ईश्वर कर रहीज स्नेह मन कर है के। मोय तोहरे से सच्चे कहत हो कि जे के हो ईश्वर कर राइज के छुआ मन कर लेखे ग्रहण नी करी, ऊ उकर में कहियो ढुके नी पारी।" धानी अबदिन और अनंत जीवन, वचन 18 से 30। कोनो सरदार उकर से पूछलक, "हे बेस गुरु, जिंदगी जुग कर जीवन पावे के लागिन मोय का करबू?" यीशु उकर से कहलक, "तोय मोके बेस का ले कहथिस? केहो बेस नहीं खाए, एक झन निकला, माने ईश्वर। तोय हुकुम मन के तो जानिस कि व्यभिचार ना करबे, हत्या ना करबे और ना चोराबे, झूठा गवाही ना देबे, अपन माए बाप के आदर करबे।" ऊ जवाब दिलक, "ई सब कर पालन तो मैं छोटे से करते आवत हूँ।" यीशु ई सुन के उकर से कहलक, "तोर में एखन तुलुक एगो बात कर घाटी आहे। अपन सब के बेच के गरीब मन के बैठ दे और तोर लगिन सड़क में धान मिली। ताले आई के मोर पीछे होइले।" ऊ ई सुन के अनैत उदास हो गेलक, काले कि ऊ अनैत धानी रहे। यीशु उके उदास देख के कहलक, "धनी मन के ईश्वर कर राइज में ढुके कितने कठिन आहे। ईश्वर कर राइज में धानी के ढुके कर बदली ऊँट के सुई कर टोका से होई के निकले सहाज आहे।" इकर में सुनने कला मन कहलाई, "तो और केकर उद्धार होए सकेल?" यीशु जवाब दिलक, "जे अबदिन मन ले कठिन आहे, वो ईश्वर ले सहज आहे।" ताले पतरस कहलक, "देख, हमरे मन तो अपन घर दूरा सब के छोड़ के तोर पीछे होए लेली।" यीशु जवाब दिलक, "मैं तोहरे मन से सच्चे कहत हूँ, ऐसन केहो नहीं खाए जे ईश्वर कर राइज ले घर, औरत, भाई बहन मन, माए बाप चाहे छुआ पुता के छोड़ दे हैं और ई बेरा में उके काई गुना नी मिली और आवे वाला युग में जिंदगी जुग कर जीवन मिली।" 12 प्रेरित मान के फारके ले जाए के यीशु उमन से कहलक, देखा हमरे यरूशलेम जात ही, मनुआ बेटा कर बारे अगम वक्ता मन जे कनोए लिख रहे उ सब पूरा होवी। उ परजित मन कर हाथ में सौंपाल जाई, उ मन उकर हंसी उड़ाबाए और निंदा करबाए और उकर ऊपरे थूकबाए। उ मन उके कोड़ा लगवाबाए और मोराए देबाए, पाहे तीसरा दिन उ जी उठी। उ मन के ई बात समझ में नी अलग, ई बात कर माने उ मन से छिपल हे रहे और उ मन इकर मतलब नी समझे परलाई। अंधरा अबदिन के आँख देवे। वचन 35 से 43। यीशु एरियो शहर कर भीरे पुगलक। हुआ एगो अंधरा डहर किनारे बैठ के भीख मंगत रहे। उ भीड़ कर जायक सुन के पूछलक कि का होत है। अबदिन मन उके बतलाई कि यीशु नसरी जात है। इकर में उ ई कहते चिचियालक, हे यीशु दाऊद कर संतान, मोर ऊपरे दया कर। आगे जाए वाला अबदिन मन उके चुपे रहे के लिए धमकलाई, पाहे उ औरे जोर से चिचियाए लगलक, हे दाऊद कर संतान, मोर ऊपरे दया कर। यीशु खड़ा हो गेलक और उके अपने भीरे लाने कर हुकुम देलक। जे बेरा उ भीरे अलग तो यीशु उके पूछलक, तोय का चाहिस कि मोय तोरले करबू? उ जवाब देलक, हे प्रभु, मोय देखे सकबू। यीशु उकर से कहलक, तोय देखे लाग, तोर विश्वास है तो के बेस करलक। ओहे बेरा उ देखे लगलक और उ ईश्वर कर स्तुति करते है यीशु कर पीछे होई लेलक। समुच्चा अबदिन मान हो ई देख के ईश्वर कर स्तुति करे लगलाई।